मम अनुकोटि उपादुक्षेत्र श्री दिशे नमः मम अनुकोटि उपादुक्षेत्र श्री परमेश्वर उद्देश्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थम शुभाभ्यां शुभे शुभे श्री महाविष्णुज्ञा भगवानस्य ब्रह्मणः द्वितीय देश देवः के देवस्वरं मंत्रे वैवे प्रथमपदे मुकुट भारत वर्षे उत्तरखंड में रोहत सिंह भाग से शिवाय की वजह से कृष्णा गोदावरी जलेधर सुधा ब्रह्मण हरे गुरुजन सुनिर्माण व्यवहार करवाना प्रभव देवताय नमः ओम सर्व सिद्धि प्रदायकाय नमः कुमार भवे नमः गणाधिपतये नमः नानाविध परिमल पत्र पुष्प अक्षतां समर्पयामि महागणाधिपतये नमः धूपमाग्रापयामि वनस्पतिधोत्पन्नैः गन्धाढ्यैः सुमरोह आघ्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् श्री महागणाधिपतये नमः धूपमाग्रापयामि साक्षात् स्थापित प्रत्यक्ष देवतर्शयामि धूपदीपानन्तरं दुग्धा आचमनं समर्पयामि नैवेद्यम् ओम भूर्भुवस्सुवः ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे नमः देवदेवानुरूप्यामि उत्तराभूतिमुरूप्यामि हस्तो वृक्षालयामि पादो वृक्षालयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि करुणाय नमः योनि स्वा अन्तस्सामुद्रे प्रतो वितिष्ठे भुवनान् विश्वोदानोऽन्या वर्ष्मणोपस्पृशामि महिना संवाभूवा अस्मिन् वर्षे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी सती दुर्गा भगवती महामाया महालक्ष्मी परमेश्वरी नमः स्थापयामि पूजयामि तदनन्तरं अंकुरारोपणानि कर्म करिष्ये పుట్టవంటి వర్ణజ నవధాన్యాలు మిగిలిన నవధాన్యాలు ఏం చేశారమ్మా ఆవు పాలు తాగే ఉంటుంది చూడండి जाता ओषधैर्य ओषधे निक्षिप्या या जाता ओषधयो देवेभ्यस्त्रियकं पुरा मन्दामि बभ्रूणामहमिं चितं धामानि सप्तच शतं वो अम्बधामानि सहस्रमुतवोऽर्थः अथा शतकृत्कोणोऽयमिमं मे गतं कुतः पुष्पावते प्रसूपते फलिनीरफलावता अश्वायुवसदित्वरेर्निरुधत्पारयिष्णवः ओषधेरिति मातरस्तस्वो देवेरुपप्रुवे प्रपाकुं शिविघ्नतीर्तपश्चातयमानाः अश्वत्थेहो निषतनम् परमेवो वसति कृता गोभाजयित्किलासथ यत्सनपदपूरुषं यदहंवाजयन्यमागोषधीरहस्तादधे आत्मा यक्ष्मस्य नश्यति पुराजीवगृहो यदा यदोषधे सङ्गच्छन्ते राजानस्मिताविव विप्रस्य उच्यते विषक्रक्षोहामि वचातनः निष्कृतिर्नाम वो माताथा यो यत्कृस्थसंकृतेः सरापतत्रिणीस्तनयधा मयति निष्कृता अन्यावो अन्यामवत्वन्यान्यस्य उपावदा उच्छुष्मावोषधीनां गावो गोष्ठादिवेदते धनगुंसनिषाजन् राजन् पारयामसि पारयामसीति पारयामसि पुनः मृदं पूरयित्वा ॐ प्रणवेन मृदं पूरयित्वा प्रणवेन मृदं पूरयित्वा पुनः आपोषिष्ठामयो इति नमस्करोमि नमस्करोमि
जय बोलो माता महारानी की जय। हर नमः पार्वती पते हर हर महादेव हर शंभो शंकर। ओम धरता पुष्टान्यमुदाधार चक्र प्रविद्वान् प्रतिशस्त्रस्रा तमेव विद्वान् हृदय वर्गान् स्वाहा पुष्टभुक्षे बहुलान् उर्वे भवादोकाय तनयाय संयोः विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सन्धन्नावा दुर्गान्वशे अग्नेत्रमनसा गुणामो। ఈ పాట అయినాక బతుకమ్మ పాట వాళ్ళు ఆడిన తర్వాత అప్పుడు మీ ఫ్రెండ్స్ జాబ్ రమ్మని చెప్పారు పంపిస్తున్నాం.